नगमा रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। म्यूजिक बाय चंदन सलहा। उगी देव पटना के छठी घाटे बरती गो हरे करे, बरती गो हरे करे। पुरावा के ओरे लाली देखाई देव बरती गो हरे करे, बरती गो हरे करे। बरती परबिया बदरी के चिरी देवा आ जाई बहरिया, बदरी के चिरी देवा आ जाई बहरिया। 3 दिन निर्जल करे बरती परबिया बदरी के चिरी आ जाई बहरिया। हाथाबा में ले जोड़े सुपाबा हो तोहा के पुकारा तारी, बरती गो हरे करे। हाथाबा में ले जोड़े सुपाबा हो तोहा के पुकारा तानी, बरती गो हरे करे। कृपा बनाई दर्शन देके सबके जियारा जुड़ाई, दर्शन देके सबके जियारा जुड़ाई। बरती पर हो दीनानाथ कृपा दिखाई दर्शन देके सबके जियारा जुड़ाई। बैजूलाल से गीतिया लिखबले बानी तोहा के बोला बतानी, तोहा के बोला बतानी। गाई गाई संध्या राउर गीतिया हो तोहा के बोला बतारी, तोहा के बोला बतारी, तोहा के बोला बतारी, तोहा के बोला बतारी। नगमा रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ।